नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू एकर फेरू स्वागत है। तो दोस्तों, आज आपरे हमें एक बहुत ही सुंदर ज्ञान री बात है, जो एक नगरी रे मों एक राजा वे और राजा बहुत ही बड़ा धर्मात्मा राजा वे। तो एक गांव रे मों मंदिर बनावे, उठे एक पुजारी राखे और वो पुजारी 20 सालों उण मंदिर रे मोयने पूजा करे और उणी नगरी रे राजा रे एक राजकुमार वे, उण राजकुमार री शादी हो जावे। और जिण समय रे मों शादी कर और राजा उण राजकुमार रे राणी लेन आवे घरे और उण राणी रे हाथों उण राजकुमार री मृत्यु हो जावे और बा जकी राजकुमार री पत्नी है, उण पुजारी रे माथे लंछन लगा दे कि आरोपी ओ है और आ जो हत्या है, आ इण पुजारी रे हाथों हुई। इण प्रकार जो बात है, आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और आपने अगर वो वीडियो पसंद आवे तो इण वीडियो ने लाइक कर दीजो और चैनल माथे आप पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो, क्योंकि इण चैनल माथे आपरी सेवा रे मों हर रोज एक नयो नयो वीडियो लेन आया करों। और सब आपरो प्रेम है, आपरो प्यार है, आपरो स्नेह है, आपरो आशीर्वाद है। तो आप एड़ो ज प्यार बनायो राखजो। और आज री बात रे मों हुंकारा देवे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो आज आपी बात करोला पन्नालाल। अरे। एक धर्मात्मा राजा री। हवे। जो राजा वे तो धर्मात्मा, हाँ। लेकिन राजा रे हाथों ओहो। एक अपराध हो जावे। हाँ भाई। तो पुराने टाइम री कोई बात है। हाँ भाई। कोई एक नगरी ही। अरे। तो उण नगरी रे मों एक बहुत ही बड़ा धर्मात्मा राजा राज करता। हाँ। धर्मात्मा राजा राज करता, उण जगह जकी प्रजा ही नी, हाँ। वा सब प्रजा पन्नालाल सुखी ही। ओहो। प्रजा सुखी, राजा सुखी, और जितना भी उण नगरी रे मों यात्री बेता आवण जावण वाला, वे सब सुखी हा। हाँ। क्योंकि नगरी ही धर्मात्मा ही, तो उणने नगरी रे मोयने दुख कुण देवतो? हाँ। तो दिन जाता जिजनी करे। हाँ। एक समय राजा रे मन रे मों एड़ो विचार आयो। ओहो। कह्यो भाई, अपने नगरी है, आ जकी धर्मात्मा है। हाँ। इण नगरी रे मों एक क्यों नी मंदिर बनायो जावे। हाँ। मंदिर बनावो, उण मंदिर रे मोयने देवी जगदम्बे और डोकरे महादेव जी री मूर्तियों बैठाओ और एक पुजारी लगाओ। हवे। मंदिर री टेम टेम सेवा हुई। हाँ। पुजारी सेवा करी। तो जिण गांव रे मों के नी टंकोर बाजे और जो शंख बाजे, उण गांव रे मों भूत पलीती नेड़ो नी रे। ओहो। एक साखी रे मों केवे, हाँ। हेम सुतापति कर धर्यो, दधि सुत करी पुकार। पुकार। हेम सुतापति कर धर्यो, दधि सुत करी पुकार। पुकार। देव सभा रीझत भई, संत जन करो विचार। विचार। राजा हेमाजल री लड़की ही पार्वती जी। हाँ। हेम सुता, हेमाजल री बेटी पार्वती जी, सुता पति और पार्वती जी रा पति हा भगवान शिव। हाँ। हेम सुतापति कर धर्यो, कर नाम हाथ रो है। हाँ। और महादेव जी आपरे हाथ रे मों शंख लेन बजावे। हाँ। उण समय रे मों जका तीन लोक रा देवता भी राजी वे। ओहो। और शंख री आवाज जित्ती भौं रे मोयने जावे, हाँ। उतरी दूरी रे मोय ओहो। कोई भूत है, पलीत है, कोई प्रकार रो डर उठे नेड़ो ज नी रहे। ओहो। तो राजा मन रे मायने विचार कियो। अरे। और कह्यो, भाई, अपनी नगरी रे मायने हाँ भाई। एक भगवान शिव और माँ जगदम्बे रो मंदिर वेणो चाहिए। हाँ। मंदिर बणा दियो और मंदिर रे मांयने एक पुजारी राख दियो। ओहो। मूर्तियां बैठा दी, बहुत ही भव्य मंदिर बणायो, हाँ, बहुत ही अच्छो मंदिर बणायो। हाँ भाई। उणे मांयने पुजारी बैठायो, पुजारी केड़ो पन्नालाल? हाँ भाई। एकदम ईमानदार। ओहो। कोई तरह रो मन रे मांयने लालच नी, हाँ भाई। कोई तरह रो बुरो प्रभाव नी, हाँ भाई। एकदम शीतल आदमी। अरे। पुजारी। हाँ। जेड़ा उण नगरी रा राजा धर्मात्मा हा, हाँ भाई। जेड़ो ही धर्मात्मा पुजारी मिल्यो। हाँ। और पुजारी बहुत ही अच्छी तरह रेवता और गांव रा जका लोग हा, हाँ भाई। बोरे मन भावता पुजारी हा। ओहो। तो इयों करते करते कई दिन वर्तमान बीता है पन्नालाल। हवे। 20 साल बीत गया। ओहो। तो 20 साल लगातार एक ही गांव रे मों, हाँ भाई। कोई बाहर देश रो आदमी भी रह जावे नी, तो ही उणे माथे लोग विश्वास कर ले। हाँ भाई। क्योंकि भाई 20 साल रे मों जको आदमी आपणे अठे नी खटक्यो, हाँ। तो वो आदमी पसे किणे कदी दुख नी दे। ओहो। हमें पुजारी तो 20 साल उण मंदिर मांयने पूजा करे, हाँ। गांव रा लोग उण मंदिर में जावे, राजा खुद उण मंदिर में दर्शन करने वास्ते जावे। ओहो। राजा रे एक राजकुमार हो और बहुत ही होशियार राजकुमार हो। हाँ। राजा मन में विचार देख्यो, भाई राजकुमार री क्यों नी कठेई जान सगाई करो। राजकुमार हमें ब्याव रे लायक है, हाँ। एनो आपणे कठेई जान ब्याव करनो चाहिए राजकुमार। हवे। तो राजा महाराजा रे तो कोई बात री कमी ही कोनी। हवे। आगो दियो पासो पड़े। हाँ। कठे कोई हकरी नगरी देखी, राजपाट हकरो देख्यो। हाँ। ओटे जान राजा ने कह्यो, राजा, मारे है एक राजकुमार। ओहो। उण राजकुमार रो ब्याव करनो है। राजकुमार मोरे 20 एक साल रो वेग्यो। ओहो। 20 साल रो राजकुमार होयो, राजकुमार रो हगपण हाल तक करनो है। आपरे लड़की वे। राजा रे एक कन्या ही। अरे। और राजा आपरी कन्या रो सगपण हाँ। उण राजा रे राजकुमार हाथे कर ली। ओहो। कह्यो भाई, मारे तो आ कन्या है, परणान घरे तो मेलणी है। ना भाई। आपरे राजकुमार है और उणरो ब्याव करनो है। हाँ। तो आप ही राजा हो और मैं भी राजा हूँ। अरे। मारे आ राजकुमारी, आपरो राजकुमार आपस में ब्याव करा दे। हाँ, हाँ। एन अपने हावो पूछ लीजो, हाकरो मोरत वे जणो मने कह दीजो। हाँ। तो राजा आपरे राजकुमार रो हगपण कर, अरे, आपरी नगरी रे मों आया। ओहो। बेता उण भगवान शिव रे मंदिर रे मों दर्शन कर पसे रावळे रे मों गया। ओहो। आपरी राणी ने बात करी कि भाई आपणे पुत्र री हगाई वेगी। हाँ भाई। एन बढ़िया सावो देखन राजकुमार रो ब्याव करा दो। परणावणो तो है ही जो अपने। ना भाई। ने परणायो ही अपने नेसो पहले। ना भाई। तो ब्राह्मणों ने बुलाया, ब्राह्मणों ने बुला ने हावो पूछायो। हाँ। हावो पूछा और जकी तारीख निकली उण तारीख माथे ब्याव तय कर दियो। हाँ। एन राजकुमार रो ब्याव हो गयो। हाँ। अबे राजकुमार रे बा पत्नी और राजकुमार अरे। उण महलों रे मों रे। हाँ, हाँ। एक दिन कम होयो, कईक दिन वर्तमान बीता। हाँ। उण राजकुमार री जकी वा पत्नी ही नी। हाँ। वा पत्नी यो महलों रे मों हूती हूती मन रे मों विचार देख्यो, ऊपर नजर पड़ी। हाँ। उण महल रे मों जठे राजकुमार पढ़ता नी। हाँ। ऊपर एक खूंटी। ओहो। खूंटी रे मों एक तलवार टांगोड़ी। हवे। तलवार रे माथे बा म्योन ही। हवे। वा म्योन समके। उणे माथे हीरा, पन्ना, कई महंगा महंगा जवाहरात उठे माथे लगावड़ा। तो बहुत ही चमकदार ही उण, वा भी एक राजा री बेटी ही। हवे। उण मन में विचार देख्यो, पति देव तो हूता है। हवे। राजकुमार ने नींद आयगी। हवे। उणी राजकुमार री पत्नी री नजर उण तलवार रे माथे पड़ी। हवे। विचार देख्यो, आ तलवार आपे बारे काढो। हाँ। देखो तो परी। हाँ। आ केड़ी तलवार है, कीकर आ तलवार कितो वजन है, कीकर उठाई जाए, तुमार देखो। हाँ। जिण टाइम उण जान उण तलवार रे हाथ घाल्यो। ओहो। भाई तलवार नीसी लेन बारे काढो। ओहो। बा तलवार उठूं बारे काढने हुई, यूं खोसन ढूकी नी। हाँ। उण समय रे मां हाथ रे मां छूट गई तलवार। ओहो। तलवार फिसल गई। हाँ। के नी पन्नालाल, जो करम रे मां लिखोड़ी वे लेख, वे लेख कुण नी टाल सके। हवे। जो कुछ लिखा लिलाड़ में मेट सके नहीं कोई। कोई। कोटि जतन करते फिरो पर अणहोणी नहीं होय। होय। इण मुकद्दर रे मां विधाता लिख दिया। हवे। वे लेख तो पूरा ही होणा है। अबे वा तलवार हाथ रे मां सूकी, बा तलवार उठूं हाथ मां निकलते ही एक नीचे पलंग हो। हवे। उण पलंग रे माथे राजकुमार सूता। ओहो। उण राजकुमार रे गर्दन रे माथे आ लागी और राजकुमार री गर्दन कटगी। ओहो। गलो कट गयो उण तलवार। हवे, धड़ अलग हुयो। हाँ। अबे उण राजकुमार री पत्नी रे मन रे मां तो एड़ी कोई बात ही नहीं। ओहो। एड़ो कोई मन में होई नहीं, उणने तो खाली तलवार देखणी। ओहो। कि भई आ तलवार केड़ी है, इत्ती समके, हीरा पन्ना जड़ियोड़ा है। ओहो। तो तलवार देखण हारू उण तो हाथ लगायो, तलवार मां निकल गई। हाँ भाई। एन राजकुमार रे गले रे माथे पड़ी, राजकुमार खत्म हो गयो। ओहो। अब उण पलंग रे माथे खून ढुले। हाँ भाई। हमें बा राजकुमार री पत्नी मन में विचार देख्यो उण रोणी। हाँ भाई। अबे हाको करूं कि भाई म्हारे पति री हत्या म्हारे हाथूं होगी, मैं तलवार खोंसे पड़ गई, तो आ मिनख कोई बात माने तो है कोनी। हाँ। देखो पन्नालाल, कई तरह री बातों है। हाँ भाई। जो मिनखों रे मन भावती बात नहीं वे, ओहो। कोई असंभव बात वे तो बा बात मानीजे तो क्यों है? हाँ भाई। शनि महाराज री आपे बात मोड़ो, राजा वीर विक्रमादित्य उण सेठों रे घरे भोजन करया अन हमें खूंटी रे मां हार टोंग्योड़ो। हाँ भाई। अड़ने तो एक ग्रास लेन अड़ने खूंटी बा हार गिटे। ओहो। अबे राजा वीर विक्रमादित्य किन्नी बात करे के मैं भोजन कियो सेठों रे अठे, भोजन रो ग्रास लियो, उणने हाथे हाथे हार गिट लियो, तो बा बात कुण माने? हाँ भाई, कोई नहीं माने। जकी बात तो माने जेड़ी बात वे नी। हाँ भाई। उण बात ने मानीजे। ओहो। कूड़ी बात ने मिनख होंकारो दे कोनी। हाँ भाई। जका कूड़ी बात ने होंकारो दे दे नी, वे जको गुनो करणियो वे नी, ओहो। उणो आधो भार जको होंकारो दे जको ले ले। ओहो। इण वास्ते कूड़ी बात रे मां कदी हों में हों नी मिलावणो, होंकारो नी देणो। ओहो। हमेशा सत्य बात बोलणी और सत्य बात नी बोलणो सास वे तो उठे सोमणे सुपी ज रहणो। ओहो। हास बोलणे वास्ते ताकत चाहिए। हाँ भाई। ताकत वगैर हास बोलीजे कोनी। हाँ भाई। अबे उण राणी मन में विचार देख्यो, हमें करो ती करो कांई। ओहो। बा गर्दन फोर परी जोड़े आधी जली री, आगली साइड हूं तो गलो है कट गयो। ओहो। हमें बा स्त्री जोड़े घड़ी घड़ी गर्दन, लेकिन गर्दन जुड़े नी। ओहो। अरे एक बार बूढ़िये महात्मा भी कहता, हाँ। तीर कमान रे मुंह बारे निकल जावे, पसे पासो मां बड़े कोनी। हाँ। मुंडे रे मुंह एक बार शब्द निकल जावे, वो पासो बड़े कोनी। हाँ। अने शरीर रे मुंह एक बार प्राण निकल जावे, वो पासो बड़े आवे कोनी। हाँ। हमें अटियों फोरे, अटियों फोरे, आंख्यों रे मां पानी पड़े। हाँ। गलती तो बड़ी भारी होगी, लेकिन गलती हुई अणजाण में। हाँ। रात भर बा पलंग रे माथे बैठी खोळे रे मां माथो लेवड़ो। ओहो। नी तो बा किणी हिला कियो उण, नी किणी आवाज लगाई और नी बा जोरूं रोई। ओहो। बोली बोली बैठी। ओए। उण देखियो हमें कर्म होई जो होई। ओए। काम हाथों वो काम तो हो गयो। हाँ। अगर बीजो आदमी कोई अठे वे तो उणने ही कहूँ भाई थे मारियो। हाँ। मारे तो महल रे मां कुणी हो कोनी। हाँ भाई। म्हे दो ही जणा हाँ। ओहो। एन हाथों बहुत ही बुरो काम हो गयो। हमें ईश्वर बाजी राखे तो रे, नहीं तो कोई बाजी रे को नी। नी। हमें दिन उगो। हाँ। दिन उगो, वा उठूं बारे निकली। हाँ वे। आपरे पति तो पलंग रे माथे खत्म होयोड़ो, लाश पड़ी। आप वा राणी निकली बारे। हाँ। बारे निकली सुबह री टेम रे मो जको वो मंदिर बणियोड़ो हो नी। ना वे। उण मंदिर हमें जावण ढूकी, रवाने हुई। हाँ। कि भाई डोकरे रा दर्शन करूं और भगवान शिव हूं प्रार्थना करूं, म्हारे पति करो जीवतो वे तो। हाँ। बा निकली तो अण भावना हूं ई आगे एक कुओ हो, कुए रे माथे कोई भी दर्शन करने आवता नी यात्री। ना वे। बे उठे स्नान करता और वो पुजारी भी उठे स्नान करतो। ना हो। तो सुबह री टेम रे मो बेगी गी बा। ना वे। दन उगते ई पुजारी स्नान करे हो। ना हो। के भाई स्नान कर लो न पछे सेवा पूजा कर। कर। हाँ। पुजारी स्नान कर्यो न वा पुजारी ने देख परी न पासी वळी उठूं। ओहो। कहे अजे मंदिर रा द्वार खुलिया कोनी, अजे आरतियों करणी है। हाँ भाई। पुजारी तो हाल फिलहाल स्नान करे। ओहो। हमें मौको आयोड़ो, आवाज लगाओ, एन पुजारी रे माथे दूनो दे दो, पुजारी माथे ढाळ दो। ओहो। देखो, पुजारी जिंदगी रे मोय कदी खोटो काम नी कर्यो। हाँ भाई। एन राणी रे हाथों उण राजकुमार री हत्या हुई। हाँ भाई। और राणी डाढी जोर हूं आवाज लगाई कि म्हारे पति देव ने अण पुजारी खत्म कर दियो, म्हारे पति देव ने अण पुजारी खत्म कर दियो। अरे। पुजारी म्हारे पति देव ने मार दियो। हाँ। अठी अठी हाको होयो, आवाज लगाई, दौड़ता दौड़ता मिनख भेळा हो गया, दरबारी भेळा हो गया, राजा उठे आया रा। राजा कह्यो, होयो कऊं? हाँ भाई। कह्यो, म्हारे पति ने पुजारी खत्म कर दियो। ओहो। राजा महलां रे मो गया, एन राजा रो लड़को तो रात रो खत्म होयोड़ो। हाँ भाई। उणी गळा में खून हूक गयो। ओहो। अबे राजा भगवान हूं प्रार्थना करी, हे ईश्वर, मैं इण संसार में आन कोई मिनख रो बुरो नी कीनो, किनो ही मैं भूंडो नी कीनो, कासड़ो कियो नी, काथो कियो नी, आगा पासी करी नी, किनो ही बैर भावना कोई राखी नी। हाँ। एन ओ म्हारो बेटे ने खत्म कुण करियो? हाँ। हमें बा राणी पुजारी रो नाम लियो, राजा मन में विचार देख्यो, भाई पुजारी एड़ो काम कर तो नी सके। ना भाई। खैर मनुष्य जन्म रे मो है, एन बोरे हाथों कोई गलत काम वेग्यो हती काम उठा। ना भाई। जावो। ओहो। राजा उठण ढूका अन चारेक सैनिक कह्यो, राजा, आप जेज करो। हाँ। म्हे उण पुजारी ने अठे पकड़न लेन आवां रा। ओहो। पुजारी ने उठूं पकड़न रावळे रे मोयने पेश कियो। रावळे रे मो पेश कर, एन राजा उण पुजारी ने कह्यो, भाई पुजारी, थे म्हारे पुत्र री हत्या क्यों करी? हाँ। म्हारे पुत्र थारो बिगाड़ियो कऊं? थारो नाम ही नी लियो और म्हारे पुत्र री शादी हुई ने 12 महीना हाल होया है। ओहो। एन थे म्हारे पुत्र ने खत्म कर दियो। हाँ। अण बेसारे थारो कऊं बिगाड़ियो? अरे। मने बोल जवाब दे। हाँ। पुजारी के महाराज, मैं आपरे महल रे हमें एक पावंडो ही भरियो वे। हाँ। अण कुएं हूं आपरे रावळे हमें एक पावंडो ही भरियो वे तो थे को जो करने तैयार हो। ओहो। मैं आपरे पुत्र रे हाथ ही नी लगायो। हाँ। ए म्हारे माथे झूठो आरोप मत लगाओ, झूठो दोष मत लगाओ। आ जमीन मने माग नी दे है जी, और जो जमीन माग देती वे मैं जमीन रे मों उतर जाऊं। ओहो। मैं 20 सालों रे मोय कदी किणी मुंडे हूं गुळ री गाळी दी कोनी। हाँ। मैं भला आपरे ओ कंवर रे आपघात क्यों करूं? हाँ। राजा के बीजो म्हारे कंवर ने मारे कुण? हाँ। आ राणी ही और राजकुमार दो ही हा महल में। हाँ। राणी के राजकुमार ने पुजारी मारिया, बीजो म्हे तो कने हा कोनी। हाँ। थे नी मारिया है तो थने ई जी कुण के? हाँ। पण मने ही भरोसो है थे मारियो तो नी है, लेकिन म्हारो पुत्र है न आ राणी के मारियो, राणी तो कोई मारे कोनी। हाँ। आपरे पति ने। अरे। वो पुजारी राजा रे धके हाथ जोड़े, हाँ। कह्यो, राजन, म्हारे हाथ हूं वो काम होयो नी है। हाँ। एन बाकी आप को जो मैं करने तैयार हूँ। अरे। राजा कह्यो, भाई, थारे हाथों काम तो नी होयो। हाँ। मैं उण चीज ने हमें कहीं जांच नी करूं। हाँ भाई। आपरे माथे आरोप लागो है जको झूठो नी है। हाँ। वो आरोप सही है। हवे। एन म्हारे जको बेटे री हत्या आपरे हाथों ही हुई है। हाँ। अबे राजा कह्यो, भाई, वा तलवार लाओ। हाँ। जकी तलवार हूं इण राजकुमार रो सर कट्यो है। बाई तलवार लाओ। बा तलवार लाओ और पुजारी रे हाथ काट दो। अरे। आ सजा दो, पुजारी ने मौत री सजा नी देणी। ना होय। क्योंकि ए भी पुजारी है, एन 20 सालों वण हागे ही मंदिर रे में पूजा करे। ओहो। कदेई पुजारी री कोई शिकायत नी आई, पुजारी कदेई 2 रुपया रो लालच नी कीनो, कदेई धन इकट्ठो नी करियो, किने दुख नी दियो, किने तुकारो ही दियो नी। आज पुजारी रे हाथों ओ काम हो गयो, तो पुजारी ने कह्यो, पुजारी, मने तू ईमानदारी हूँ कह दे, थारे की हाथ हूँ थे पहला तलवार पकड़ी ने की हाथ हूँ मारे बेटे रे गले माथे वार कियो? ओहो। पुजारी कह्यो, रे राजन, आप कहूँ बात करो? हाँ। मारे हाथ हूँ आपरे पुत्र रे माथे वार कियो, कीकर थाने मनणी आवे? हाँ। मैं हाथ नी लगायो है राजन, आप मारे माथे झूठो दोष मत लगाओ। कह्यो, पुजारी, अगर आप हाथ नी बतायो तो मैं आपरा दो ही हाथ काट देऊं। राजा कहूँ कीनो, खुणियो रे नीसू और पुण से ऊपर ऊपर दो ही हाथ आठ बोट काट दिया। ओहो। उण पुजारी रा। हाँ। पुजारी रा दो ही हाथ काट्या। पुजारी मन में विचार देखियो, भाई, यूं तो पीड़ कर दे। हाँ। हाथों रे माथे दवाई तो लगाणी पड़ी। हाँ। का हाथ काट्या तो ये दवाई नी लगाओ तो हट जाई शरीर। हाँ। तो वैद्य कनूं दवाई बीजी लाई है। हाँ। दवाई बीजी लगाई है। दवाइयां लगा बे हाथ तो दो ही हो गया गुंडा वे जो। हाँ। एन दोनों हाथ ठीक हो गया। हाँ। उणे बाद रे मो भगवान शिव ने हाथ जोड़िया उण पुजारी, और हाथ तो हा कोनी, खुणियो जोड़न कह्यो, हे डोकरा, हे माँ जगदम्बे, मैं राजा रे पुत्र री हत्या नी करी, फिर भी राजा मने वो दंड दियो और मारा दोनों हाथ काट दिया। ओहो। पण मारो मन यो के है, आप, हे शिव शंकर, आप मारे माथे नाराज मती होजो, ओहो। लेकिन मैं इण नगरी ने हमें छोड़ूं। ओहो। वो कहे नी, जिण नगरी में दया धर्म नहीं, ओहो। उण नगरी में रहणा क्या? हवे। जिण नगरी रे मो दया नहीं है, धर्म नहीं है, राजा खुद अनीति कर रिया है और मैं निर्दोष हूँ, मारो ए जो हाथ काट्यो है। हवे। तो इण वास्ते मैं इण नगरी रे मो नी रहूं। हाँ। राजा हो न्याय नी जाणे तो वो राजा ही कहूँ, कोई राजा ही नहीं है। हाँ। अबे उण पुजारी मन रे मो निश्चय कर लियो। हाँ। आपणे हमें इण नगरी रे मो तो बिल्कुल 1 मिनट ही नी रहणो। हाँ। अठो निकलो। हवे। अबे उण नगरी हूँ निकलिया है। हाँ। हाथ दोई कट गया, हाथ तो हा कोनी। हाँ। उण नगरी हूँ निकलिया, बेतो बेतो कई दिन वर्तमान पन्नालाल वे गया। ओहो। ठेठ काशी पूग गया। हवे। काशी पूगा न मन रे मोय विचार कियो, ए जो हाथ कटिया है मारा, रहो। मैं एड़ा कहूँ खोटा कर्म किया। अरे। मैं एड़ा कहूँ खोटा काम करिया, जिण कारणों मारे दोनों हाथ काट दिया। हाँ। अरे मैं जायो जन्म्यो ही कणी दुख नी दियो, मैं कणी मुंडे री माखी नी उड़ाई। हाँ। हमजण ढूको जणो राजा रे नगरी रे मो पुजारी रियो और डोकरे भोले शिव री मैं सेवा करी। हाँ। फिर भी मारा ये दोनों हाथ कट गया। और राजा अण चीज री जोंस ही नी करी। हाँ। उणे कालजे रे मो आग लाग्योड़ी। हाँ। लेकिन राजा ने कईं नी कह सक्या। हाँ। काशी रे मो जटे जटे पूछता फिरे के भाई काशी रे मो एड़ो कोई ब्राह्मण है जको ब्राह्मण मैं पूछूं उण बात रो जवाब दे सके। हाँ। के भाई ए मारा जो हाथ कटिया है क्यों कटिया? हाँ। मैं एड़ा कहूँ खोटा कर्म किया, एड़ा मैं कईं दुख दियो किने, उण कारणों मने हाथ खोणा पड़िया आज। हाँ। अबे उण काशी रे मो फिरता फिरे कणी एड्रेस दियो कि भाई फलाणी गली रे मो हाँ। एक ब्राह्मण रहे। अरे। बहुत ही बड़ा वेदपाठी ब्राह्मण है। हाँ। वाने आप जान पूछो तो आपने इण बात रो उत्तर जरूर मिली। आप जान वाने पूछो। हवे। अबे वो पुजारी फिरतो फिरतो उण ब्राह्मण देवता रे घर रे आगे गयो। हवे। ब्राह्मण देवता रे घर रे आगे जान पूछ्यो, भाई, फलाणा राम जी ब्राह्मण है जको रो घर ओईज है? हवे। तो घर में स्त्री बारे आई। ओहो। कह्यो, हाँ, घर ओईज है। हाँ। लेकिन वे ब्राह्मण उण समय में कहूँ है घरे पार। हवे। कठी बारे गियोड़ा। हाँ। वो घर पूछ्यो, बा जो ब्राह्मणी ही, वा उण आपरे पति देव ने कोई भला बुरा कहण ढूकी। हाँ। कह्यो, सुबह रे दिन उगे ही कोनी, बारे फिरण गया परा न कठीने गया न, मतलब हाका करण ढूकी। हाका करण ढूकी जणो उण पुजारी मन में देख्यो, अरे ब्राह्मण देवता ने इता हाका करे और ब्राह्मण देवता म्हारो टीपणो कीकर देखी? ओहो। मने कईं हमझ में नी आवे, बात कऊं है। तो बारे आन बैठ गया। एक पाए जा और पुजारी उठे बैठ गया। ओहो। घंटा 2 घंटा होया है, एन दो ही घड़ी हूँ वे ब्राह्मण देवता आपरे घरे आया। ओहो। जिण समय रे मूं आपरे घरे आया ब्राह्मण देवता, एन वा ब्राह्मण देवता री पत्नी ब्राह्मण देवता ने हाका करण ढूकी। कह्यो, रोटी तो करो ही, बणाई ठरगी रोटी। एन आप कठे फिरो, रोटी कुछ जीमो, रसोई को करो नी, पहला रसोई करो। अबे वो पुजारी मन ही मन विचार देखे रे, आ तो मुंडे माथे ही ब्राह्मणी तो हाका करे। एन मैं तो देख्यो प्रभु हाका करे। पण देखो तो खरी, टीपणो केड़ो देखे आप, टीपणो तो बताओ कईं नी तो। तो ब्राह्मण देवता टीपणो खोल्यो है। टीपणो खोलन कह्यो, पुजारी जी, आपरे कऊं टीपणो देखणो है? के टीपणो तो देखणो है, पण पहला मैं आपने कहूँ हूँ नी, उण बात रो मने जवाब दो। तो उण पुजारी जी कह्यो, ब्राह्मण देवता, आप दुनिया रा टीपणा देखो, आवे जके ने आप जवाब दो कि भाई टीपणे में ओ लिख्योड़ो है। आप बहुत ही अच्छा जाणकार हो। मने यूं को, आपरे जके घरे ए लक्ष्मी जी है, ब्राह्मणी आपने हाका क्यों करे? इता हाका करे, तो ही आप कुछ बोलो ही नी, आप कईं को ही नी, इण बात रो मने जवाब देणो पड़ी। कह्यो, भाई पुजारी जी, आप इतनी दूरों आया हो, आप मने एक सवाल पूछ्यो तो मैं आपने जरूर जवाब देऊं। और म्हारो जवाब वो है कि आ जो पत्नी है, आ हाका ईज करे, लेकिन है पतिव्रता, म्हारो बहुत ही अच्छी तरह हूँ ख्याल राखे। एन हाका करे तो पूर्वले जन्म रे कारण करे। पूर्वले जन्म रे मो आ तो एक कोई भिखारण ही और मैं ब्राह्मण हूँ। ओहो। मैं ब्राह्मण हूँ, आ भिखारी एन म्हारे द्वार माथे आ भिक्षा लेवण वास्ते आवती। ओहो। आ भिक्षा लेवण ने आवती जणो मैं इने भिक्षा देतो कोनी। हाँ। कदे ही देतो तो हात अक्षर हुणा, अन पसे मैं इने भिक्षा देतो। ओहो। तो इयो करते करते कई दिन वर्तमान बीता, एक दिन थोड़ो म्हारे जबान हूँ हला आखर उकल गया और इने कालजे में चुभ गया। ओहो। कालजे रे में चुभ्या जणा खत्म वेगी, उणे बाद रे में म्हारे कने कदी भिक्षा मांगने आई नी। हाँ। लेकिन जाती जाती मने दुआ देन गई कि जो मने आज म्हारो पेट बाळो करे तो कदी कदी मैं भी थारे जिंदगी रे में आऊंला। हाँ। तो उण जन्म रे में तो आ भी खत्म होगी, थोड़ा दिनों मैं भी खत्म हो गयो। हाँ। तो मैं तो ब्राह्मण ने घरे जन्म लियो और मैं तो आज ब्राह्मण ही हूँ। हाँ। बहुत ही अच्छी पढ़ाई करी। हाँ। और आ म्हारी पत्नी है, हाँ, जकी आ म्हारे कने पहला भिक्षा मांगने आवती, जकी आ पत्नी है और इणे हाथे ही म्हारो बेरको ब्याह होयो। अरे। अबे म्हारा कर्म हीज हा। हाँ। मैं खुद कर्म करिया, उण कर्मों रो ओ मने फल है। लेकिन म्हारे पतिव्रता पत्नी है, मने मुंडे मुंडे कहे, बाकी मने दुख नी दे। हाँ। उण पुजारी कह्यो, आपरी बात आ तो सही है, लेकिन ए ब्राह्मण देवता, ए जो म्हारा दोनों हाथ है, हाँ, ए म्हारा हाथ एड़ा मैं कऊं खोटा काम किया। अरे। उण कारणों ए म्हारा दो ही हाथ कटिया है। हाँ। अरे राजा, म्हारा हाथ कटा दिया, मैं कोई गुनो नी कीनो। राजा रे पुत्र ने खत्म करणियो कियो, मने तो इण बात रो ठा कोनी। हाँ। ने राजा म्हारा दोनों हाथ काट दिया। हाँ। मैं एड़ा कऊं खोटा कर्म किया, मैं एड़ो कऊं खोटो काम कर्यो? हाँ। ओ आ भाई, आप टीपणो देखणो शुरू कियो है। ओहो। ज्योतिषी ब्राह्मण देवता। हाँ। टीपणो देखन सब मिलान कह्यो, पुजारी जी, पिछले जन्म रे मो, हाँ, आप एक पुजारी जी हा। हाँ। कठे मंदिर रे मो सेवा करता। हाँ। मंदिर रे मो सेवा करता, आप गीता पढ़ता। हाँ। एन मंदिर रे आगे बैठा बैठा। हाँ, हाँ। कोई गाय ही, उण गाय ने कसाई काटणो चावे हो। हाँ। एन गाय कसाई कनूं छोड़ा एन उठी हूँ गई परी। हाँ। गाय जठे आप गीता पढ़ता, आपरे आगे हूँ निकली, आप देखी है गा ने। हाँ। कसाई आपने पूछ्यो के अठी हूँ गा देखी कोनी जातो। हाँ। तो वो तो गाय ने काटणो चावे हो, एन आपने पतो पूछ्यो ना आप हाथ इशारो कियो, गाय यूं गई है। हाँ। बेरको पूछ्यो कठीने गई है, एक बीजोड़ो हाथ ऊंचो करन थे बतायो यूं गई है। हाँ। तो वो जंगल रे मों गा रे लारे लारे गयो, एन गा ने पकड़ लान गा ने उण काट दी। हाँ। गा ने काटी जणो आधो पाप तो उण कसाई ने लागो ही। हाँ। एन आधो पाप आपने लाग गयो। हाँ, हाँ। क्योंकि आप गाय बताई। हाँ। एन आपरे तो झूठ बोलणे री, तो आप गाय ने जाती बताई, आप सत्य तो बोलिया, लेकिन गाय री उण हत्या कर दी। हाँ, हाँ। तो गाय री हत्या करी, गाय री आ दुहाई। हाँ। जके आदमी मने बताई है, म्हारो एड्रेस दियो है, तो उणने उण करणी रो दंड मिलणो चाहिए। हाँ, हाँ। तो आप इण जन्म रे मों जन्म ले एन पुजारी बण्या। हाँ। आप मंदिर रे मों पूजा करया और वा स्त्री है जकी गाय ही। हाँ, हाँ। और जको राजकुमार खत्म होयो, वो कसाई रे जन्म में हो। अरे। सब वो कसाई खत्म होयो जणो राजकुमार री जगह जन्म लियो और राजा रे घरे जन्म लेन राजा रो राजकुमार होयो। हाँ। और वा पत्नी जकी गऊ ही और आप पहला ही पुजारी हा अन पछे ही पुजारी हा। हाँ, हाँ। इण वास्ते आप आंगली रो इशारो करन गा बताई तो आपरा ये दोनों हाथ कट गया। हाँ। बा स्त्री तलवार ऊपर पड़ी ले ही। हाँ। हाथ रे मों तलवार पड़ी और उण आपरे पति री हत्या होगी। ओहो। इण जन्म रे मों तो पति हो, लेकिन पिछले जन्म रे मों वो कसाई हो। ओहो। और वा गाय ही। तो कसाई हूँ बदलो लियो पाछो उणी गर्दन काट। हाँ। एन आप हाथों हूँ इशारो बताई, इण हिसाब हूँ आपरा ए दोनों हाथ कटिया। ओहो। ओ आपरे पूर्व जन्म रो हिसाब किताब है। अरे। पुजारी मन में होच कियो, कह्यो, ब्राह्मण देवता, आपने तो बहुत बहुत धन्यवाद। ओहो। आप म्हारी आ बात बता दी। मैं तो कदी एड़ो मन में विचार ही नी कीनो, हाँ, कि म्हारे हाथों एड़ो गलत काम वे गयो। ओहो। लेकिन आप म्हारी आंखें खोल दी। राजा म्हारा जो हाथ काटिया है, मैं उठे तो गुनो कईं नी कीनो, लेकिन पूर्वले जन्म री मैं मोड़ी कमाई करी और उण कमाई री मने आ सजा मिली है। ओहो। तो अबे उण हागी नगरी में तो वो पुजारी पासो गयो कोनी। एन पुजारी कठेई बारे जान भगवान शिव री माला फेरणी शुरू करी। उठे बारे जंगल में ही रे, हाँ। और फल फ्रूट खावे, अरे। एन खावे पिए एन मौज करे। हाँ। तो आ बात ही पन्नालाल, अपणे हेंग भाई सेणों हूँ हाथ जोड़ निवेदन है, आपने आ केड़ीक लागी आप कमेंट कर बता दीजो, और आप कठूं वीडियो देख रिया हो, ओ भी थोड़ो बता दीजो, जबकि मोने ठा पड़े फलाणी शहर हूँ वीडियो सब्सक्राइबर बंधु देख रिया है। तो आप एड़ो ही प्यार देता रहिजो। पासा मिलांला अगले दिन एक बहुत ही सुंदर नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।